अरे बाप रे बाप, भागा हो जगदेव चचा। अब यहाँ मार पीट होखे वाला बा ना। है बुलेट भैया कहा तारन की हम नचनिया के दूध पिए, गौवा वाला लाठी लेके आवा तारन सन। प्यार मोहब्बत में धोखा मिलना आजकल का फैशन हो चुका है। हाँ, हम साचो मुची कहतानी भाई लोग। देखा लोग मैडम जी कितना विस्तार से बताइहन। लोग बताव, लोग कौनो लड़का के शादी हो जाई, फिर ओकरा बाद ओकर दीदी कही कि अरे चुप रहा, हल्ला मत कर। तू ही बताव, जवन सिल टूट गइल बा तो फिर से जुट जाई साबुन से धोवाला से। ई देखो एकनी के पढ़ाई करे निखन सन जात, नैन नैन के मिलन करे जाता रंसन। बाप रे बाप, ई प्यार मोहब्बत जगदेव चचा का चीज है जवन जिए ना देवेला। बकवा ते अभी बच्चा बारिश, प्यार के कहानी जाने की कोशिश मत कर। हम बच्चा कैसे बानी जगदेव चचा, हमार अब धीरे धीरे लूली डिस्पेंस मारे लागल। ए मैडम जी, हमू अभी कुंवारे बानी, आज तक हमरो अभी दिल के नेवान नइखे भइल। अच्छा मैडम जी, कुंवारे में ई सब प्यार मोहब्बत बेकार चीज है, शादी भइला के बाद करे के चाही कानू। ननी ननी बावे, ओकरा बाद तनी तनी दाब, ओकरा बाद अच्छा भाई लोग, हम तारा लोग से एगो बात बतावतानी कि बुलेट राजा प्रमोद प्रेमी चाहे अवधेश प्रेमी, उनका लोग के गाना सुनला के बाद हमरा एगो सस्पिशन होला। हाँ, तनी हई गाना सुन ल लोग। ई गाना सुनला के बाद तहरा लोग के दिमाग में हौहे बतवा चली मऊगई मऊगई, मगर ई गाना वोट पर बनावल बा कि सुन सुन रानी तू खटियावे पर दीह। ए रुका, उ संगे सुताई, ओकरा बाद का होई न हमार मऊगई मऊगई बात जाने के बाद। ए जगदेव चाचा, अब हम जान गईनी कि दिमाग के पैदल आदमी नु कहियो भक्चोदे लेखन बात करी। ए बुलेट भैया, अब तू भाग जा, ना तो हम ही भाग जाएम। अरे यार, तारा गाना कुछ गाए के बा तो अच्छा गाव कि केहू गाना सुनबो करी तो कही कि वाह अच्छा गाना बा। तो भाई लोग, ये वीडियो यहीं पे खत्म होता है। अच्छा लगे तो लाइक मारा लोग, और चैनल पे नए हैं तो सब्सक्राइब करा लोग। तो हम मिलें फिर नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय। प्यार हम करीले तुझसे पहले क्लास से।